दीदी। कोन? भीतरी म आ जा। दीदी। अई करण। अई खुशी रह बेटा, खुशी रह गा। अउ सब बने बने? सब बने बने वो। अउ घर में? ओहू मन बने हे। अउ भैया भौजी मन? ओहू मन बने बने। त कतका बेर के निकले हस? बिहनिया निकले, अभी पहुंचे हंव। बिहनिया के निकले हस? अई ले ते बइठ, मैं चाय बनात हंव। हव। फेर दीदी, घर म कोनो नइ दिखत हे। तोर फूफा हा चल दिस। अच्छा, अच्छा। का? कब वो? 2 साल पहिली मिले रहेंव। एकदम हट्टा कट्टा रहिस हे। अतेक जल्दी चल दिस। फूफा जी। चुप रे, तोर मजाक करे के आदत नइ गे हे ननपन ले। अरे, मैं कहत हंव, साहब के फोन आय रहिस हे, फटाफट तैयार होइस अउ चल दिस, आवत होही। अइसे बोल रहा हूँ, मैं हा सोचेंव कि ऊपर चल दिस। हाँ, एकरे सेती भैया के फोन आय रहिस हे, अउ किहिस हे, टूरा ला पढ़े बर भेजत हंव, संभाल के रखबे। वाह, मैं कोनो सामान हंव, जेला संभाल के रखहूं? चुप रे, ले ते बइठ, अउ जा, हाथ गोड़ ला धो ले, अउ सामान ला घलोक रख देबे। मैं चाय नाश्ता बनात हंव। ठीक हे। ठीक हे? मैं हाथ मुंह धो लेथंव। हव। अरे दीदी, ला ना वो, बिकट भूख लागत हे। लाथों ना गा, लाथों ना बेटा, कतका जल्दी जल्दी करथस। ले। लगत तोर फूफा आ गे। हव। कहाँ चल दे रहेव जी? अब्बड़ बेरा कर देव। अरे काला बताबे, फोन आ गे रहिस हे साहब के, ऑफिस गे रहेंव अउ आवत आवत लइका मन ला स्कूल से ला हंव। अरे करण, पाँव परत हंव फूफा। जियत रह, खुश रह। 2 बछर पहिली तो दुए झन रहिस हे, अब चार झन हो गे। दू झन मोरे अउ दू झन परोसी के। दीदी, मोला तोर से उम्मीद नइ रहिस वो। चुप रे, रोगहा, रंग रंग के गोठियाथस। एकर ननपन के शैतानी नइ गे हे। ले रहन दे। तुंहर भैया हे, पाँव परत हंव। जावा, जावा। अरे वाह, कतेक बाढ़ गे हो? कौन कौन से क्लास में हो तुमन? मैं क्लास फोर्थ। अच्छा, अच्छा। क्लास 1। अच्छा, अच्छा। इंग्लिश में पढ़थे अउ जनरल नॉलेज के कोई जवाब नहीं हे। बताओ बेटी, तुम्हर भैया ला। अच्छा बताओ, भारत की प्रमुख तीन सेनाओं का नाम बताओ। पहला शिवसेना, दूसरा करणी सेना और तीसरा वानर सेना। वानर सेना। आज बर अतना काफी हे, काफी हे वो। बढ़िया पढ़थे। अउ करण। हाँ फूफा जी। सब बने बने हे ना? अब बने बने, बने बने। अउ आय में कहीं तकलीफ थोड़े होइस हे? नहीं, नहीं, कोई तकलीफ नहीं। हाँ। फोन आ रहिस तोर बाबूजी के। अच्छा, अच्छा। तोर एडमिशन बर। फेर मोर साहब ह फोन करिस, तब ले दे के तोर एडमिशन होइस हे। बहुत बड़े कॉलेज हे ना? हाँ। हाँ, ठीक हे ना? हव, हो गे बस। देख बेटा, ए ले बहिनी। ये रायपुर शहर हे, इहाँ ना देख के रेंगे ले पड़थे, देख के समझे ले पड़थे, जाने? तैं चेत लगा के पढ़बे, कहीं बदमाशी झन करबे, हाँ। हाँ, हाँ, ठीक हे। सुन ना। हाँ। वहू ला कहा। तोरो हवो। करण बेटा, तैं ककरो ले लड़ई, झगड़ा, मारपीट झन करबे। अरे, नइ करंव फूफा जी। वो का हे, तैं कोनो टूरी उरी के चक्कर में झन पड़बे। हाँ। कोन बोलिस हे? तोर बाबूजी हा। बस कर, आज के लेक्चर बाजी बहुत होगे, बाकी मैं हा काली कॉलेज में जाके सुनहूं। बस कर भाई, मोला खान दे। ले, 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 चल बेटा, भात खाबे। चल, हाँ। चल नोनी हो, चल भात खाहू। चलो। आओ।